बाबू, बाबू, बाबू। मोनिका। काल का एक बुड्ढा है। फिर? और वो नू लाग रहा है, "मोनिका बेटी, मोनिका बेटी।" या के बात हुई? फिर या बात मन्ने क्यों बतावै भाई तू? अरे बोड़िया का नाम भी तो मोनिका ही है। फिर इसमें पालेराम यो कौन सा मतलब हुआ भाई? बहू का नाम है तो मोनिका, मेरा ससुरा तो गुजरे कई साल हो गए। अरे क्या छेड़ा रे? मारे ना, मारे। क्या छेड़, छेड़, फिर छेड़ेगा। अरे मारो, मारो ना, मारो ना। हाँ क्या बात है, कौन है यो? मेरा कौन है यो? भाई, ना, ना। हाँ जी, आप कौन? मैं जी मोनिका बाबू। मोनिका है ना उरे? अरे कोई मोनिका कोनी। ना, है जी उरे। मोनिका! कौन हो बे? मोनिका, मैं मोनिका बाबू, बेटी। इस घर में मोनिका है, लेकिन उसका तो बाप गुजर रहा है। आप कौन हो? ना, मैं जीण ला रहा। कड़ै है मेरी बेटी मोनिका? बाहर जाओ जी आप। मोनिका! अंकल जी, आप बाहर जाओ। मोनिका! मोनिका! पता नहीं पागल है। पागल कोनी बेटा मैं। वा मोनिका कोनी, जिसे आप सोच रहे हो। ऐसे मेरी बेटी है, मेरी बेटी है जी आड़ा। हाँ? मेरी बेटी है आड़ा, मोनिका। कौन पागल है? एक मिनट तो हाथ जोड़, थारा यो पां पकड़ूं। कौन है? के चक्कर है तेरा? मैं मोनिका बाबू। मोनिका का बाबू? हाँ। मोनिका बाबू, वो कौन तू? गुजर रहा उसका बाबू तो। हाँ। आज कोनी, 20 साल हो गए। चल मेरे भाई, चल। एक बार बुला तो दो। अरे तू चल। एक बार बुला दो। ना, तू चल। एक बार बुला दो। मोनिका। चल। मोनिका। बेरा नहीं चाचा कौन पागल है, कितनी देर होगी? पागल पाओगा, दारू दूरू पी रहा होगा कोई। दारू पी रहा, बास भी आवे थी मुंह में तै। चल अपना काम कर ले, मैं देखूं इन्हें। ताऊ, कौन हो आप? क्यों परेशान हो रहे हो? मैं कोई कोनी भाई, मेरा दिमाग, मैं मेरी छोरी ते मिलण खातर आया था, वो भी कोनी मिलण देंदे मन्ने। किस ते मिलण गए थे, कहाँ गए थे आप? इस घर में मेरी छोरी ब्याह राखी है। क्या नाम है आपके छोरे का? मोनिका नाम है भाई, मिलण कोनी दिया धक्के मार। मोनिका? कौन है मोनिका के बाबू? हाँ, अरे मैं न्यू कहण लाग रहा अक मेरी छोरी ब्याह राखी, उसका नाम मोनिका, तो बाबू ही होऊंगा मैं। ना ताऊ, एक बात बताऊं आपने, मैं बताऊंगा इंसानियत का नाता आपने, ठीक है? वो उसका बाप तो रहा मर, ठीक है? आपका कोई और परेशानी है, ठीक है? और आपका घर बता दो, आपने अपना घर छोड़ आऊंगा। अरे मेरी बात ने कोई क्यां तै कोनी समझदा। मैं डिप्रेशन में कोनी जा रहा, मैं पागल कोनी हो रहा। मेरी बेटी है, मैं उससे मिलण खातर आया हूँ, मिलवा क्यों नहीं देंदे? देखो ताऊ, आप परेशान ना हो, ठीक है? इब आप मेरा भी दिमाग खराब करण लग रहे हो। हाँ भाई। ठीक है, इब आप अपने घर आ जाओ, मैं तो चलूँ हूँ, ठीक है? मेरा कोनी समझ में आंदी तेरी बात। हे भगवान, के करूं मैं? बेटी मोनिका दिखती भी तो कोनी, जब बोल लूं उसने। माँ, निकल जा रही। हाँ री माँ। आगी के माँ? हाँ, आगी। मेरे सिर में देख, कसूती खाज माच रही है। फोरा हो रहा है या फिर जूम होगी? डेरे बढ़ रहे हैं तेरे तो, देख। ये देख, ये देख। ए माँ, डेरे? और के? दाऊ ध्यान कोनी रखदी सिर का। ना माँ, मन्ने तो इतने बढ़िया शैम्पू, तेल ल्या राख्या, तो भी डेरे होगे। तो तेरे ती के कह रखी है, मैंने पहले भी कही थी कि ना शैम्पू लगाया कर बाल में, लासी गेरया कर। लासी ते के हो जाएगा माँ? देख, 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 एक और डेरा पाया मेरे ती, देख। पकड़ इसने, मार दाऊ, नीचे ना गेरिए, किसी और के सिर में चला जाएगा यो। लस्सी तै के हो जागा? लस्सी दही ते ना बाल बरा कितने घणे सुथरे हो जांगे तेरे। ना, मैं कोन दूं, बास आओगी मेरे बालां में ते। वो कित जा रही है मोनिका? वो तो आपने बेरा माँ, मैं तो भीतर काम लाग रही थी। अच्छा, आवाज मार के करण लग रही। मोनिका! पकड़। इतने हो गए? और के? के कहूँ थी? किधर थी? ए बेबे, किते नहीं, रसोई का काम करना। अच्छा। के हो गया तेरा? नू कुकर मरवाण लग रही सै। ए बेबे, बेरा कोनी, 2 दिन हो गए, कसूती खाज मच रही सिर में। देखे, तू उनका, मैं कहूँ थी, उस गल ना जाया कर, भाई सी सै, सुगली सी, उसका डेरे पाऊंगी। हाँ, मैं के उसका धोरै जाके आवे सै टोकणा, उसका गला निकल। ये पानी तो ल्याऊंगी नहीं घर की। तो थोड़ी सी दूर रह, तन्ने दिखता नहीं उसका। उसे का कारण होई है, फिर तो कोन जाऊं मैं उसके लागत है। माँ आज तो काट सारे, ना तो मन्ने तो पागल कर देगी। कटवाए ले। मोनिका, तेरे पापा के क्या हो गया था? के हो गया था? मतलब? रीमा, तू इब के पूछण लाग रही है? माँ, मैं तो पूछूं थी एक बारी। न्यू कुकर पूछे थी बेबे, बाबू को के हो गया था? मन्ने तो देख पड़ोस आली ताई तो न्यू कहा करती, भी किते एक्सीडेंट हो गया था, कोई न्यू कह दे है बीमार हो गया था। सही तो देख मन्ने भी नहीं बेरा, मैं भी मेरे ख्याल 1.5 एक साल की थी, इतनी ये बताया करे ताई तो मैं। फिर तो ये क्या तो पूछे या बात? बस न्यू पूछूं थी, जा कर ले काम। हाय रीमा, तू ये के बूझण लाग रही थी? माँ, जा तो पूछूं थी मैं, एक बुड्ढा आया था और वो मोनिका, मोनिका रुक्के मारण ला रहा था और कसूता रो था। अच्छा। हाँ। बेटी, तू ध्यान ना दिया कर इन बातां पे। तन्ने बेरा आजकल कितने चोर लुटेरे डाकू घूमे हैं और सब किमे चोरी करके ले जाए घर के, अपने कवाड़ां ने बंद रख्या करो। लाग्गै तो न्यू था, धक्का तै भीतर बड़ा था, मैं कुआड़ बंद करूं, फिर चाचा आ गया। तो चाचा ने दबा दिया के? और दोनों ने दबा के फिर कुआड़ बंद करया। मोनिका बेटी, मोनिका बेटी, कसूता लाग रहा था न्यू। कोई बात कोनी, तू घणा ध्यान ना दे इस बात पे, भूल जा इस बात ने। ठीक सै, आगे तै कोन कुआड़ खोलां। हाँ, देख, एक और पा गया डेरा, निरे डेरे ले रखे सिर में। दाऊ मार मार। आ छड़ दे। कंघा तो चोटी भी कर दिए। अरे, पालेराम है। हाँ भाई। सुना दे भाई, के क्या, ठीक ठाक है? बढ़िया एकदम। और सुना दे, कित घूम आया? खेत कान गया था यार। ये अमरूद काचा क्यों खाओ, पेट में दर्द हो जाएगा। नहीं यार, टाइम पास तो होला। अच्छा, और सुनाओ। डांगर बढ़ जाए यार रोज के रोज। डांगरां तो काम में तारां टाइट करके आया था। हाँ। अरे एक वो झटका वाली तार है, वे लगवाई। अच्छा, लगवा ली तार? हाँ, ठीक है, डांगर डूंगरां का नहीं, थोड़ा मैं डांगर डूंगर कोन बढ़ेंगे, नुकसान कर दे डांगर, और तो के है। तो तुमने ये इसमें कोन बोई गेहूं? ये बोवांगे इसमें, वो ट्रैक्टर ले जा रहा है जना, मैं क्या यार दिया है कोनी, आप छोड़ के जांदा हुआ सान है। अच्छा। फिर मारूंगा रोटावेटर। बोवांगे। गाम में गया था? गाम में गया था। अपना वो कोनी? कौन है? प्लाट है। हाँ। प्लाट का सारा पार्क है। हाँ, पार्क है। उसमें यार काल का एक बुड्ढा है। फिर? और वो नू लाग रहा है, मोनिका बेटी, मोनिका बेटी। या के बात हुई? फिर या बात मन्ने क्यों बताओ भाई तू? अरे बोड़िया का नाम भी तो मोनिका ही है। फिर इसमें पालेराम यो कौन सा मतलब हुआ भाई? बहू का नाम है तो मोनिका। मेरा सुसरा तो गुजरे कई साल हो गए। बस सुसरा नहीं, उसका कोई मामा फूफा किमे हो, उसका लगाव नू लागे यार, वो उस आपकी छोरी खातर ही पागल हो रहा है। तेरा देखेड़ा है उसका, तेरा सुसरा? ना, मेरा कड़े देखेड़ा है? मेरा देखेड़ा होंदा तो कड़े पड़्या है रो? अपना प्लाट कोनी? हाँ, पार्क में। प्लाट के पास में। अच्छा रे, कोई पागल पुगल तो नहीं है? या पागल, जब पागल भी है ना तो आपकी छोरी के प्यार में पागल है, बेटी खातर वो है। उन तो दया आई। दारू दूरू पी रहा था के? अरे नहीं यार, मैं उसे पानी दे के आया हूँ, रोटी दे के आया हूँ। अच्छा रे। बैठा था वो, ना तो घर का पता बतावे, हाँ। ना आपका एड्रेस बतावे, ना नाम बतावे, किमी कोनी। वो तो कहा मेरी बेटी मोनिका, मोनिका, बेटी मोनिका, बेटी मोनिका। अच्छा। अपना उरे गली में तो और कोई है ही कोनी मोनिका नाम। नाम और तो कोनी, अपना तेरी बुढ़िया है बस, और तो कोनी गली में तो कोई। उसका तो यार के पाव था, उस उसका तो कोई गुजरे नहीं। रिलेशन में हो तो एक बार देखण में तो के जा था। फिर ही ओड़े हो? मैं तो छोड़ के आया था, उसके बाद मैं खेत में गया हूँ, फिर तार खींच के आया हूँ, अर इब आया हूँ, तेरे कन बैठा हूँ। हो गए 2-2.5 घंटा तो ऊपर हो गए। 2-2.5 घंटे, जाए जू लिया हो कदे? कोई ना, शाम ने जाम तो देख लिए, जे पा गया तो ठीक है, ना पा गया तो भाई वो तो कर्म हाथ लागे। ऐसा तो नहीं हो सकता ले, अपना तो के पाओ था, फिर भी नुए करे तो भाई कुछ ना कुछ तो बात पावेगी ले। वो बोड़िया बूझ ले, नु के थारा कोई हिस्सा है के? सुना है के? हाँ? उरा आइए एक बारी। अपने बापू ने तो गुजरे कई साल हो गए नी? मेरा बापू का तो तमने बेरा ही है। हाँ जी, दे तो। ब्याह हो गया, जिद अपना कद बापू था। मेरा बापू तो छोटी छोड़ के मर गया। यो पाले राम नु कहो, ओड़ा पार्क में घेर धोरै कोई बुड्ढा पड़्या है, बिला लाग रहा नु, मोनिका बेटी, मोनिका बेटी, मोनिका बेटी। और तो अपना मोनिका कोनी गाल में कोई सै? मेरे जाण पिछाण में तो कोनी कोई और कोई। बेटे, और कोई थारा रिलेशन में हो, तेरा ताऊ हो, चाचा हो कोई? ना ताऊ, इसा तो कोई कोनी, बाकी एक बार आप हुलिया सा बता दोगे ना, फिर तो के बेरा फोटो ने देख के बेरा भी पड़ जावे। धोले कुर्ते पजामे से पहर रहा है, थोड़ी थोड़ी मूछ है, और है मेरे ख्याल में 55 साल का, 50-55 साल के आसपास का है। ताऊ नु तो इब के बताऊं। नु बिना देखे तो के बेरा पड़े, बिना देखे तो के बेरा पड़े, बाकी देख लेंगे ले, कोई होगा तो के बात होगी। देख, नु है भाई, अपने रिलेशन में हो, परिवार में मिलता जुलता तो होना है। हाँ ना, सही बात है। तो क्यों तंग होंदा हांड्या? हाँ, ठीक बात है। हाँ, नहीं तो भाई दुनिया है, आप कर भी केस का है। हाँ, कर ले बेटे, काम कर ले, कोई बात नहीं। और? हैं? चाय बनाऊंगी तो। चाय पीऊंगा? ना, चाय तो कोनी यार, अमरूद खाने लग रहा था, अब जाके रोटी खाऊंगा यार। अमरूद बालकां ने भी दे जा कर, घुमा लिया कर, तोड़ के ना यार, तार तो लाग रहे हैं यार। यार, बालकां पे हट जाए। और? चल घर कान चलता हूँ तो। चल, मैं भी हट गया। चल, घूम आवांगे यार थोड़ी देर। आऊँ मैं एक बार जा आऊँ, है? भाभी, क्या बुलाया था? मन्ने नू बुलाया था सोनू। बहू खेत ते आई है ना, तब की उदास सी दिखे है किमे मेरे ती। तो बुखार, खांसी बुखार होवे और कोई? ना, खांसी जुकाम तो भी कोनी। तो बेरा नहीं। डॉक्टर ने बुलाया था? ना, डॉक्टर भी कोनी बुलाया। डॉक्टर बुला मन्ने नू लागे है किमे ना किमे तो सोच कर रही है वा। सोच क्या का करत है? सोच साच क्या का? सब क्या की मौज हो रही है, सोच का क्या था? बेरा कोनी, तन्ने बेरा तो है, मैं तो ना एक अच्छी सासू की ढाल रहना चाहूँ हूँ घर में, कि बालकां का ना छोटी छोटी, छोटी छोटी परेशानी भी मैं सारी देखना चाहूँ हूँ कि बालक दाऊं सुथरी ढाल रहवें घर में। बालकां में तो ठीक सही, मैं क्या कर सकूँ, मैं तो ज्यादा ज्यादा डॉक्टर बुला दूंगा और दवाई पानी दुवानी हो तो टेम्पो बुला दूँ, टेम्पो में बैठ के नहीं दोनों सासू बहू जाके दवाई पानी लिए। मैं तो नू सोचूं सोनू, मैं उसकी ना सासू बन के नी, माँ बन के रहूं। बस चिंता सी खाई जा है बहू की। मैं के तन्ने नाटूं माँ बनने खातर? बन ले फेर, इसे काम खातर बुलाया था के? सोनू, तू हंसी मजाक करन लाग रहा, कम से कम बात तो समझ, मैं के कहना चाहूँ हूँ तेरे ती। मैं समझ गया, तेरी सारी बात समझ गया। तन्ने दवाई दुआ के ल्याणी है, तू जाया, तू तेरा टाइम पास करे है, ठीक है, जा। लुगाइयां की खामखा बात है, जा के रखी के चला जाएंगे। बेटा, मन्ने को मेरी बेटी ने मिलवा दे मन्ने। तू वाए है ना, मन्ने बारणे मिली थी उड़ा। वाए है। कौन हो आप? पीछे हो। बेटा, मन्ने को मेरी बेटी ने मिलवा दे मन्ने। हाथ जोड़ूं मैं तेरा आगे। किसकी बेटी? मेरी बेटी मोनिका, मिलवा दे मन्ने उससे। तेरी बेटी का मन्ने के बेरा कित है? उड़े ही है थारे घरां। म्हारे घर में तेरी बेटी कोनी। मन्ने बेरा बेटा, मिलवा दे मन्ने। अटे। बेटा। आ छोड़, पागल हो रहा है। मैं तुम छोड़ूं कोन, जान। छोड़। ना बेटा, मैं जान कोन दूं तन्ने। मिलवा दे। मिलवा दे। छोड़। अरे ओ भाई। मेरी बेटी। किसकी बेटी? तू, अच्छा। अरे भाई, अरे, अरे, क्या करने लग रहा बूढ़ा माणस है ती? अरे, अरे, बूढ़ा माणस, मारे ना। अरे, मारे ना। क्या छेड़ा रे? मारे ना, मारे। चल, छोड़, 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 चलेगा। अरे, मारे, मारे ना, मारे ना। हाँ, क्या बात है, कौन है यो? मेरा कौन है यो? ओ भाई, ना, ना। अरे। तो खड़े। कौन है यो? मन्ने कुछ ना कौन बेरा, मेरी बेटी, मेरी बेटी। तू भाई समझदार है यार। अरे यार, बूढ़ा माणस है, नू थोड़ी मारया करे। फिर बूढ़ा माणस है तो यार, नू थोड़ी पकड़। हरामखोर, शर्म कोनी आई कुछ, हैं? मेरी बेटी। बड़े माणस का साथ है। अरे, इस हाथ पकड़ लग रहा है। फिर देख तो ले, के बेटी का है। अरे, मेरी बेटी। बस भाई। और न्यू ले भाभी। अरे ताऊ, मिला था हमने। बेटा, मैं तन्ने मिला था ना, मेरी बेटी इनका करा, मोनिका तै मिलवा दो मन्ने। ना। किसका जिक्र करे? अपणे जो मोनिका है ना, उसका जिक्र करा है यो। अच्छा, यो है के? हाँ बेटा, हाँ, मैं वही हूँ। पहचान लिया ना? मेरी बेटी तै मिलवा दो, वही हूँ, मन्ने पहचान लेगी। मेरी बात सुण, खड़ा होके खांस दे तै। तन्ने बेरा मोनिका मेरी घरआली का नाम है। ओ भाई, अरे मोनिका, मोनिका। भाई, शांति कर, शांति। छोड़ दो इस बुड्ढा ने, पागल हो रहा है यो। बात करांगे। भाभी, बावली बात तो करे ना। जाण नहीं पहचान मिला, चाल तूड़ी आला, मैं जानता है कोनी कौन है। भाई, बात कर लेंगे, बूढ़ा माणस है। तू कोनी जानता ने? ना। फिर एक बता, मिलवा दे, मिलवाण में के बिजली पड़ जाएगी? हाँ बेटा। क्यों मिलवावां मामी? क्या खातर मिलवावां? बेटा, एक बार मिलवा दे, मेरी बेटी है वो। आपकी बेटी कोनी वा, ठीक सै? तेरी बेटी? के लागै तू उसका? मैं उसका बाप लागूं हूँ। मोनिका मेरी बेटी है। उसका बाप ने मरे 20 साल हो गए। अरे फिर यो रिश्ता के गलत बताओ है यार, कोई बाप बेटी का रिश्ता गलत बता सकेगी? ठंडकाई से बात करो, बूझ लेंगे। ताऊ, मतलब तेरा दिमाग दुमुग तो ठीक सै, कदे तू मतलब मेंटल हो रहा हो, पागल हो रहा हो? देवर, मन्ने तो पागल लागे है यो। सच में। हालात तो पागल बना करे। तोड़ डाल के लागे अपने इसके। दिमाग तो पागल ना होंदा। और जिसका अगले की इतनी याद सै, मोनिका अगले की बेटी है, तो वो पागल है रे? एक बार मिलवा दे मेरी बेटी तै मन्ने। मिलाण में की जाओ, मिलवा तो दे एक बार। मिलवा देंगे तन्ने, तू थोड़ा कालजा ठंडा कर। एक बार मिलवा दे। मिलवावांगे। सारी उम्र तेरा एहसान कोनी भूलूं। कोई बात नहीं, मिलवा देंगे, मिलवा देंगे, कोई बात नहीं, कोई बात नहीं। देवर, एक बार इसने घर ने ले चालो अपनी। दुखिया लगा मन्ने तो लगा। हाँ। के बेरा ये सच्चे में ही हुआ है? हाँ, एक बार बेरा तो पटा है। हाँ। सच्चाई का तो ओड़े बेरा पटेगा। इनके राले पक्का तो अपन भी कोनी बेरा, उसके गैल कुकर के था, वो मरया। यो उस दिन भी ऐसे नुए रोण लाग रहा था, नाम ले लेके। भाभी, घर क्यां ने बुला लेवांगे, अर बेरा लाग जाएगा। पहले तम इतनी क्यों बावली बात करण लाग रहे हो? ना, ठीक हो। तम भी तो ना देखा हो, सोच लियो। चलो, कोई बात नहीं भाई, ठीक है। ठीक सै, मन्ने माफ कर दे, आप एक बार म्हारे घर ने चालो। चल। हाँ, चल चलो। चल, देख ले, मिलवा दे, कोई बात नहीं। अजय भाई। ले, गेट भी खुले छोड़ राखे हैं, नू नी, गेटां तो ढक लिया, डंगर डुंगर बड़ जे, सो बात। बिठा ले, कुर्सी देऊँ, आड़े बिठा ले भाभी। कुर्सी ले आओ। माँ। बैठ जाओ, बैठ जाओ। बैठा। मोनिका। बुलावां, बुलावां, आड़े बुलावां, कोई नहीं। सुणै के? बुला के ले आइयो देवर जाके भीतर एक बारी। आ जाएगी। आइए एक बारी। हाँ, के कहो थे? ले एक बार देखिए, पिछाणै इसने, कौन है? कौन है? मोनिका। मेरा नाम किस तरह जाणा है? मोनिका। बेरा नहीं, मोनिका, मोनिका लग रहा है। बेटा, मैं तेरा निर्भाग बाप, कोनी पहचानती मन्ने तू? के बात कर रहे हो? मेरे तो कुछ समझ ए कोनी आ रही बात। मोनिका, बेटा, न्यू कहा करे, खून खातर खून पुकार करया करे है। अर देख, मेरी आंख्यां में आंसू झूठे हो गई है। बेटा, याद कर। तम सारे चुप क्यों हो? मन्ने न्यू तो बता दो, है कौन यो? मैं तेरा अभागा बाप हूँ। बाप? न्यू मैं किस पर बाप कहे थे, किस बाप पर आ गया ऐसा? हाँ, देख, इब कह लो मोनिका ने, अक मैं इसका बाप हूँ। पहचान लिया ना बेटी तूने मैं? हाँ बेटी, आ गया तेरे पहचान? मन्ने पक्का बेरा था अक मेरी बेटी मन्ने पहचान लेगी। मोनिका। हाँ बेटा, तू ठीक सै ना? मोनिका, बेटा ही क्या हो गया? बोल तू कोनी। लाडो, के बात? शक है तन्ने अक मैं तेरा बाप कोनी? ये भी शक है के? ये मेरी आंख्यां में आंसू देख ना, ये झूठे हैं के? कोई तो बताओ। मोनिका, ए लाडो, देख मेरा क्या हाल हो रहा है, कितने दिन हो गए। हाथ जोड़ूं लाडो, पहचान ले मन्ने। तेरा पापा आ गई हो। मोनिका, ना, एक बेटी सुनेगी, बाप बोलेगा, कोई नहीं बोला हमारे बीच में। बेटा, जे तन्ने न्यू लागे है ना, अक मैं तेरा बाप कोनी। मेरी आंखें के आंसू झूठे हैं, मैं झूठा हूँ। तो मेरी लाडो बात सुन ले, आज पाछे इस घर में नहीं आऊंगा। मोनिका, मोनिका। ये बता के करां चाचा? बैठ जा एक बार तो। के करूंगा बैठ के? जब मेरी बेटी है, मन्ने कोनी पहचानते, मेरा कौन मन्ने पहचान तो ना दिया। मेरे कर्मां की सजा मन्ने मिल रही है। एक बार समझा लो, कुकर के पूछ लो। के करावा, जाके देख तो लो। जान दो। बेटी, मैं नहीं आऊंगा तेरे घर में दूसरे। मन्ने बेरा पट गया, तू भी तेरी माँ वर्गी है। अरे, इतना रोवा था, इतना वो करा था, ये सच्चे तो ना है। बैठ जा चाचा तू पहले तो, मेरा तो हो गया दिमाग खराब। काका, लागै तो मन्ने भी इसा ए है, जणू तो भाभी के पिछाण में कोई गलती हुई। आदमी तो मन्ने भी न्यू लग था, शायद तो किमे न किमे रोल। और फिर काका, एक बात और भी तो है, मेरी भाभी न्यू कह के मन्ने तो 1.5-2 साल की थी, जदे हाँ, उस टाइम पे वो बालक थी, उसके तो याद ए कोनी होगी। भाभी कुकर पिछाणेगी। बात तो यह भी सही है। लेकिन जो इसके आंसू थे ना काका, झूठे तो कोनी। झूठे को। भाई, यार भाभी ने बोल दे। बुला के ल्या तू भीतर तो, बुला के ल्या जा, बुला के ल्या, पूछांगे। चाचा। हाँ भाई। सै तो बात में रोल। रोल है यार, जमा। बुला ल्या। हाँ भाई। उरे ना जे मेरे कानी, मेरी बात सुन ले। पिछाण थी इसने, कौन था यो? पूछ भाभी इसने। तन्ने बोलूं सूं मैं, इतनी देर होगी इस बुढ़ा आदमी ने रोंदा नी। क्यों? कम से कम आँख आँख तो मिला के देख सके है। अरे कितनी देर होगी इसने रोंदा नी? नहीं लगता तो एक बार बाबू कहण में किमे जाओ था के? कम से कम नू बाबू कह देने, उसका दिल में शांति मिल जांदी। सुन गई? अर नू कोई करो है, जो करो रो था। किमे न किमे बात पाओगी। ये आंसू मगरमच्छ के ना थे, कदे नू सोच दियो भाई तो झूठे थे। इतना बड़ा आदमी नू रोगा के? अरे एक दिन और दिन पहला आया था, उस दिन भी इतना रोया यो। अरे इस छोरी ने देख के इतना रोया है कि इसका खुद एहसास कोनी होता रहे। एक बारी बाप कह देंदी कम से कम। सुन गई? बेटी, यो दुपट्टा हटा ले, आजकल दुपट्टा का जमाना को रह रहा है, यो हटा ले। ई भाई के तेरे समझ में कोनी आई किमे? ओला करण का टाइम कोनी, फैसला करण का टाइम है। कौन था वो? भाई, पिछाणा उसने। एक काम कर लो, भाभी घर तक बुला लो, कोई होगा तो पिछाण लेगा, और नहीं तो फोन में बात कर लो। उसने जब देखी है ना देवरिया, तो अपनी बेटी ही मानी है। उसने मेरे ते गला कोन लगाया, मेरे ते बेटी कोन कहा, लेकिन इसने देख के इतना भड़क गया वो आदमी। खुद दूसरा नू सोचा है कि भाई जम्मी उड़ी है, लेकिन इसका कुछ एहसास कोनी होता। कोई ना कोई बात जरूर पागी। मेरी बात सुन चाचा। हाँ भाई। एक बात बताऊं, घर ते तो बुला के के कराए? ना देवर, घर ते बुलाओ। हैं? और ते बेरा पटेगा कि कौन सा हो। और उसने गया है ना रोता, उसने उल्टा लेके आओ आड़े। और इसके घरक्यां ने बुलाओ सारयां ने। सीधी भीतर बड़गी तू, उसका धोरे भी कोनी खड़ी रही और रोंदा रोंदा, तने बेरा कितना रोया हो? या पागल हो रही है, इसके घरक्यां ने बुला ले, बस बात खत्म। एक बार झूठ माठ कोई कह देंदी, उसको दिल तो राजी हो जांदो। भाभी, इब तो किमें बोल ले, इब के कोई आड़े सै? के साफ सुन गया तो नहीं बे? अब फोन करो देवर, घर ना फोन करो। मेरा फोन चार्ज कोनी, चार्ज ला रखा भीतर। माँ, फोन ल्या। ले आऊं। वे आंसू झूठे कोन थे। देवर, देख, या मैं भी फोन लेके फिर भीतर गई। पागल है साली। तम भी थोड़ा आराम ते प्यार ते बोलो उसने, तम तो छो में आगे जमा। माँ, बालक कोनी वा, जो उसने प्यार ते बोलांगे। ले, फोन भी बंद आवा है। तो आराम ते भी तो बात हो सके है, उसने दाऊ बिठा के पूछो, तम तो सारी एकदम ते कट्ठे उसके ऊपर। भाई, एक काम कर, बूझ के बूझ आराम, ठीक से, प्यार ते बूझ। मन्ने बता देगी बात, हमने इतने ने कोन बतांदी। देवर, के बेरा वा इतना के बीच में ना बोलना चाहती हो, एक बार तम पूछ लो जाके, और फोन कर दो भीतर न जाके। फोन स्विच ऑफ आवे है, नू बोल रहा। भाई, वो बुढ़ा तो रोवा था, मैं उसी हिसाब से तो वो उसका बाप। उसका बाप है, लेकिन ये छोरी कोन पिछाण दी। काका, तो बात तो भाभी की सही है। ये कुकर पिछाण लेवे है? ये तो शायद 1.5-2 साल की थी उस टाइम में। छपरी के चाचे ताऊआं ने किसे ने फोटो देख्या होवे, कोई बताई होवे, कोई तो बतावेगा। काका, तू सोच के देख, आज है भाभी 21-22 साल की, कितनी उम्र होगी, माणस का हुलिया कोनी बिगड़े के? बाकी वो बूढ़ा था ना, वो इसका बाप। काका, या बात तो म्हारे भी नी लागे। फिर के लेकिन इब तमने भेज्या कड़ै हो इस हालत में, नू बताओ पहला तो। के बेरा भाभी किन्नै गया है? तो आप पागल थे के? आप इतने समझदार हो गए और आपने बाहर काढ दिया हो। भाई, हम के करां? जब अगली बाप नहीं मानती, और भाई हो सके ना हो इसका बाप। ना होगा तो उस बात का भी हल होगा। एक बारी फोन कर दिया इनके घर ने, इनके घर के आवै है और पाछे बेरा पटेगा। भाभी, नू किस किस के दुख हर करेगी तू? अरे उसका तो होए जागा बेचारा का। ये मेरा इसने बाबू बता रहे हैं, और मेरा बाबू तो छोटी सी ने छोड़ के मर गया। कौन बता सके मने यो, मेरा बाबू सै के नहीं यो? चाचा ने फोन करके पूछूं। फोन उठाया भी कोनी। एक बार और देखूं, दिखा। बेरा ना कित जा रहा चाचा भी, कदे फोन घरां धरया हो अर आप बाहर जा रहे हो। हेलो। हेलो। चाचा नमस्ते। कौन सी बोली है? मोनिका बोलूं थी चाचा मैं। मोनिका? हाँ चाचा। मोनिका कौन सी? चाचा पिछाण ल्यो। ये मेरे धोरे चाचा इतना टाइम कोनी कि मैं मेरा सारा कौन सा, introduction कौन सा की बोले सै? के बताऊं चाचा, जिसका बाप मर रहा है। बाप मर रहा है? हाँ। अच्छा, हाँ बेटा, के कहो थी? चाचा। हाँ? एक दुविधा में हूँ मैं, अर जे अपनी बेटी मानते हो तो मने सारी सच्चाई बता दियो। के बात बेटा, रोला राला हो गया किसे का? नुए मान लो चाचा कि मरण जीण की बात आगी, ना तो मैं उस रिश्ते ने खो सकदी और ना वो रिश्ता मैं बिना पता करे अपना सकदी। बता बेटा, के बात सै? एक लंबी सी हाइट का आदमी आया था अपने घरां। अच्छा। उसके मूछ भी थी, वो मन्ने अपना बाप बतावे है। कितना लंबा था? अच्छा लंबा था। अच्छा, कद आया था बेटा? आज आया था और इबे गया है, और या बात भी बोल के गया है, मैं नहीं आऊंगा इब तेरे। के कहो था? कवे कुछ नहीं था, बस यही बात कहो था, तू मेरी बेटी है, और रोण लग रहा था। तेरा बाप तो मर लिया बेटा। तो चाचा, फिर वो आदमी कौन था जो धक्के तै अपनी बेटी मानण लग रहा मने? भाई, के बताऊं? वो मेरी कसम भी खाण लग रहा था इस बात पे कि तू मेरी बेटी है। अच्छा। चाचा, आपने मेरी सूं लागे, मने साची साची बता दो, मेरा बाप किस तरियां मरया था? बेटा, तेरा बाप की के बताऊं तन्ने, कहानी लंबी सै थोड़ी सी। कितनी लंबी हो चाहे, मने बता दो आज, सारा पता कर दो इस चीज में। देख बेटा, म्हारे सामी तो मरया कोनी भाई। तो फिर कुकर मरया था? नहीं तो फिर देख लो चाचा, नहीं बताया नहीं, मेरा ऐसा टाइम आ रहा है, चाहे तो मैं खा पी के मरूंगी, नहीं कोई कुआ जोहड़ देख लूंगी। बेटा, तेरा बाप मरया कोनी, तेरा बाप जीवे सै। या तेरी माँ रांड काम की कोनी थी, अर वो तन्ने दो एक साल की ने छोड़ के ना घर तै लिकड़ गया था। या बात इब बताओ हो मने आप? के बतावां बेटा, तू बालक थी जिदे। भाई, या दुनिया सतरंगी है। सतरंगी क्यूकर चाचा? सतरंगी सै, किसी के बाप कोनी, किसी की बेटी कोनी। माँ, सारा ढाल की दुनिया होवे है, ज्यूकर वो माणस कितना रोवैगा अपनी बेटी खातर। किसे का बेटी कोनी, किसे का बाप कोनी, या दुनिया नुए है, दुखी भी है और सुखी भी है। सही बात कवे सै बेटी तू। कलयुग आ रहा चाचा। घोर कलयुग आ रहा है। बुलाया है उसका जो चाचा है भैया, कौन है, ये रिश्तेदार मत है। करण तो लाग रहे थे अंदर बात। ठीक सै, आ जाएगी। इसका क्या होगा, या कित चाली? चाली। बाबू, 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 बाबू। बाबू, बाबू, बाबू। मोनिका। बाबू, इतने दिन हो गए, कड़ै था तू? बेटा, मैं तो इस आस तै जीऊं था कि तू मन्नै पहचान ले। एक बै बेटी कह के तेरे सिर पै हाथ धर दूं, तेरा कन्यादान तो नहीं कर सक्या, कम तै कम आखिरी बार तेरी शक्ल तो देख लूं। अर रही कड़ै रहण की बात, मेरी जिंदगी का तो मन्नै खुद ए कोनी बेरा कि कद तो सांझ हो है, कद सवेरा हो है। मेरा जीवन तो बेटा एक काली रात है, जिसका रात रात ही समाई है। उजाळा का तो मन्नै बेरा ही कोनी। बाबू, कम तै कम तो मेरे कानी तो देख लेंदा। माँ की बातां में आके तू अर घर छोड़ गया। बेटा, तेरी माँ की बातां में कोनी आया मैं। मन्नै घर छोड़या है तो इस समाज के ताने तै। दुनिया मेरे ताने मारण लागी थी, दुनिया मन्नै किमे नहीं समझे थी। दुनिया मेरे तै न्यू कहती, अक पवन बीरबानी की कमाई खावै है। बेटा, मैं उन्हें नाट्या करता, अक मेरे घर में यो चलन कोनी, अक लुगाई ये काम करे। बेटा, वो गलत काम करके रुपये कमाया करती, काम करण का डर कोनी होंदा। फिर बेटा, गलत काम तो गलत हो है, मेरे पे बर्दाश्त कोनी हुई, अर मन्नै माफ कर दिए। मैं घर तै लिकड़ गया था। ये तो बाबू, एक बार तो मेरे तरफ देख लेंदा, सोच लेंदा, काका ताऊ कौन किसका है? तेरी बेटी का तो होया होगा। बेटी, जिद मन्नै न्यू बेरा लग गया ना कि मेरी बेटी मोनिका ब्याह दी, मैं उसे टाइम चाल पड़या था अक मेरी बेटी तै मिल के आऊंगा। फिर मेरी किस्मत के मेरी बेटी मन्नै पिछाणे ही कोनी, कुछ बोले ही कोनी। मोनिका, तन्नै पिछाण लिया ना बेटा? बाबू, इब मैं भगवान तै एक प्रार्थना करूं कि मेरी सारी इच्छा जितनी थी पूरी होगी, मन्नै ठा ले। बाबू, इब मिले हो और इब भी ये बात कहोगे, मन्नै ठा ले? कम तै कम इब तो या बात कह दो कि जितनी जिंदगी करा रहे हैं, वो मेरे धोरै बिता लोगे आप। ना बेटा ना, तन्नै कोनी बेरा। न्यू कहा करे, बाप बेटी घर का पाणी भी ना पिया करे, अर मैं निर्भाग बेटी घरां रहूंगा के? मेरी बात कोनी मानदे आप, मना लो ना। चल ले, चल ले। चाचा, आपनै मैं भी बेटी मानी हूँ, आप घर नै चल लो, हाथ जोड़ूं आपका। चलो बेटा। चलो जी, आप घरां चलो। बेटा, जै मोनिका कहंदी ना, तो के बेरा मैं टाल कर दूं है, मगर तेरी बात क्यूकर टालूं? चलो जी, घरां चलो। चल बाबू। करो ना। बोला, हाँ भाई। न्यू ही कट जाएगी। ये काटनी है। जिंदगी न्यू कट जाएगी के? हैं? सुथरी ढाल काटांगे। सुथरी ढाल तो यार सारी उम्र होगी। कुछ ऐसा कारनामा करते हैं, दुनिया में नाम हो जाए। हो जाएगा अपना। कोई ना कोई तो ऐसा करां। बैंक लूटां। ना। साला पागल का पागल ही रहेगा रे यो। ओए, तम रुको। लेकिन है ना भाई। तै क्यों टेंशन में हो रहा है? मेरे टेंशन टेंशन क्या की तरह? या तो मैं जिब का देखण लग रहा इसका मुंह का, न्यू कह बोले के करना, बैंक लूटां, बस ये ऐसे। रुक जा भाई, मजाक की बात सारी ना होंदी। भाई, मैं एक बात सोचूं हूँ। हाँ। ये भी अपनी भाभी थी। हाँ। इसका बाबू भाई मान ले छोड़ के चला गया, जो बात हुई है वो तो इन्हें नहीं, रात में कुछ। लेकिन ये इतने दिन है, औलाद बिना कुकर काट लिए रे। ये तो सोचण वाली बात भाई, दिला। परिवार की याद आवे कोनी कदे भी। परिवार देख के राजी कोनी होंदा। भाई। भाई, कदे न कदे तो याद आवे आवे। एक बात बता, आज मार दे चला जाओ, साल भर खातर की नौकरी लाग जाओ, उड़े जाके यार दोस्त तो याद आवे के? और वो तो घर के हैं, एक एक खून है वो तो। अरे फिर भाई, जिस माणस का भेद ही ना होवे, वो कड़े है, कड़े जा रहा है, किस तरह याद आओगी? के बात? अरे उसका नहीं, मतलब इसका बाबू है, इसका बाबू का तो बालक याद आए होंगे। सुनी है कि देख के भाई, औलाद कुपात्र हो जाए, लेकिन माँ बाप नहीं। क्या बात है। ए भाई, इब दे एक बात और भी हक है। ये भविष्य में मान ले भी आड़े रहे। और बाप कितने दिन खटाया है बेटी के? अरे ना, न्यू बोल रहा है, न्यू बंदा ठीक है यार। भाई, जो बात करी थी, वो ठीक है, वो तो न्यू कहता, खुद ही कोन रह के राजी था। एक बात वो तो बता। धक्का करके लिया है। भाई, एक बात बता, गौना पे माँ माना, माना कि ना माना, लेकिन उसका भी कई बार लात मारी जा, थप्पड़ मुक्के मारे जा। अरे बात ठीक है, फिर तै क्यों दिमाग पे जोर देने लग रहा है? अगला का कोई दिक्कत कोनी यार, मेहमान है भाई, दो चार दिन खातर आ जाएगा, राखना भी चाहिए भाई। 20 साल में तो आया है, उसका, बहू का न्यू थी भाई, मैं तो अनाथ बरगी हो रही थी वा बेचारी। इब कम तै कम न्यू तो होगी भाई, हाँ बाबू है। या बात तो सही है भाई। हैं? और जब महीना 20 दिन, 2 महीना रहे, हम दोनों का सारी उम्र रहो, बाबू बेटी इकट्ठे रहो। अच्छी बात है, इसमें बुरी बात के है? हाँ, सही बात, उसने भी कोई सहारा हो जाएगा। बस। नहीं, इस उम्र में कौन वो करेगा उसकी भाई? आ बैठ, बालक उसका एक छोरी, छोरी थी, वा उरे ब्याह राखी है। बुड्ढा माणस तो ताला बराबर होवे है, जब बैठा भी रहेगा ने, तो भी रुखाली करेगा यार। ना, बात तो भाई तेरी सही है कती। मैं तो बस या टेंशन थी, वहाँ इतने दिन रह कुकर गया। हाँ, या बात सोचने की है भाई। देख, उसने बेचारा ने इतने दिन काटे किस तरह? काटे किस तरह? और वो न्यू कहे, डेढ़ दो साल की छोरी ने छोड़ के गया था। डेढ़ दो साल का बालक से तो इसा मोह हो जाए, उसकी खातर तो न्यू कहेंगे, चाहे मेरे कन किमे काम करवा ले। और भाई, और बालक ने छोड़ के चले गया। पिछाण देख, एक बार में पिछाण ली कती। यार, या समझ में कोनी है उसने पिछाणी क्यूकर। भाई, पर खून तो खून ही होवे। या बात मानसो सही कहे। है। खून तो खून ही हो भाई। है कमाल ही भाई। ये तो भाई बाकी जिस पे बीते है ना, उसे ने बेरा पट्टा है। किसी ने सही कह रखी है, माँ बाप भगवान ने हो औलाद खातर। हाँ। बिल्कुल हो भाई साहब, भगवान के आप थड़िया उतर के देखना पड़े। भाई एक बात है, देख, भगवान ने करया है गलती, आपका दर्जा कम कर लिया माँ बाप बना के। ना रे, दर्जा के कम कर लिया, न्यू सोच ले, उसने जगह जगह आपके रूप बना दिए। हाँ, एक की जगह कई हो गए। भाई, वो उसने भूल गए, माँ बाप ने याद करा सारे। सीख मिल गई। सारे कोन करते रहे, ये भी कोई कोई याद करे हैं। आजकल लुगाई में रखे है कि वो कान्हा जी, हैं, उसकी जगह उसका जब बाप रह जाएगा तो क्या दिक्कत? हाँ। भाई, तेरी या बात 100 की 100 है। इब घर में तो कान्हा जी की सेवा करने लाए रहे हैं, हाँ। अरे माँ बाप ने दुत्कार मिले, फायदा है की? हाँ, ठीक बात है। भगवान कड़े खुश होगा। ठीक बात। भल्या करा की है। सब तै बड़ी बात तो यह है। और भाई, इब तेरा भी ब्याह साल भर पाछे, भाभी ने तू भी कह दिए, सुथरी ढाल रहवा है। देखिए कदे घर के का मारा मोगरे। क्यों भाई? एक दिन इसके ब्याह में हांड आवांगे, नाच कूद आवांगे। अरे नाच कूद आइयो। कद रहेगा? कद का है? तम तो कह ले जो धरती तो पार्टी कल भी दे दूंगा मैं। ना यार, ब्याह का तो देख न्यारा, खुशी भी तो एक तो कोई चीज हो यार, पूरा बारात में थोड़ा ही। पूरा बारात में पी के हम नाचा, कितना मजा आवे। अरे तावड़ा करवा दे इसका, देखिए झोटा ही तेरे पड़दा। चलो रे, यहाँ टाइम बढ़िया, चल, चल। बैठे हो। मैं एक दो बेर तोड़ ले, जूस जास बना लेंगे। ना, इस टाइम कोन पिया करे ठंडी। चल, ठीक। सुबेरे सुबेरे तो फिर भी हो जाएगा। आए, मोनिका, सीळा चूल्हा बैठी आग उग बाळ ले, किमे हलवा बनावांगे। तेरा बाबू आ रहा। ले मोनिका। और के बना ले कि खीर खार? आग बाल ले। माँ, हाँ? सब्जी ल्याई के? हाँ, सब्जी ले आए। के सब्जी ल्याई है? गोभी आलू की। हाय माँ। हाँ। बाबू आया इतने पनीर मंगवा राख्या है, मन्ने बेरा है। ठीक सै, खीर बणावांगे अर आलू अर पूरी गरमा गरम, ठीक सै? ठीक सै। तो लाकड़ी पड़वा लेंदी, देवर। हाँ। लाकड़ी कोनी पाड़ी के तन्ने? यार, तेरे ऊपर पाड़ रखी है। ठीक सै, ठा ल्या फिर उन्हें। इसने बाद में देख लिए छोरा, पहले लाकड़ी ल्या दे। इसका क्या होगा, या बोलती है कोनी। इसका, तेरा बाबू आ रहा, तन्ने तो राजी होना चाहिए। बाबू आ रहा तो फिर। के बात है? सीधे चूल्हे बैठी बना लेगी मैं। या तो न्यू टाइम सर बन जाएगा। मोनिका, ये तेरा बाबू कोनी, मेरा भी बाबू सै, ठीक सै? और क्या, हलवा बना खुआ दे, और मैं लाकड़ी ले आऊं। क्यां ते उदास हो रही, पहले मन्ने नू बता। माँ, मेरा बाबू मन्ने राख तो लिया, तामे फिर नाराज तो नहीं हो इस बात ते? हाँ बेबे, मैं नाराज तो हूँ, लेकिन इस बात ते नाराज कोनी। मैं इस बात ते नाराज कोनी कि तन्ने तेरा बाबू आड़े राख लिया, लेकिन मैं इस बात ते नाराज हूँ कि वो इतने दिन रह्या कड़े वो। मोनिका, तेरा खुशी कोनी तेरा पापा इतने दिनां में घर आया है, हैं? मेरी देख तू, मन्ने आस भी कोनी मेरे बाप की कि आओगा कि कोनी आवे। अर तेरा आण की कोई खुशी कोनी। म्हारे है खुशी। किसी बात कर री सै तू? मेरा बाप सै उसा तेरा बाप सै, अर अपणे माँ बापू के बांडे सै? भले ही आप न्यारे न्यारे गामां ते हो, माँ बाप तो अपणे एक से हैं। फिर इतने दिनां में आया तो खुश क्यां ते कोनी होंदी? तू बोलती है कोनी किसे ते। के हो रहा तेरा, बता दे एक बारी। हाँ, मैं नू सोचूं हूँ, देख मन्ने बाबू अपना तो लिया, ये भी मेरा थोड़ा थोड़ा मन में है। तू बोली बात ना करे, तन्ने कुछ सोचा होगा ना तो सही सोचा है। म्हामे किम्मे कोनी कहंदे, म्हारी तो तू टेंशन ना लेवे, ठीक सै? तेरे ते घणा बाबू मेरा है। जे बाबू तेरा भी है नी, तो जितना हक मेरा है, इतना हक तेरा है। उसे खुशी में अपना जो चीज करके खुआणी है नी, वो खुआ दे। ठीक सै, तू आराम ते बैठ जा, मैं बनाऊं बाबू खातर, ठीक सै? अर बेटी मैं मानी थी उस नाते। चल माँ, मैं ले आऊं हूँ घी का डब्बा, अर तू आग बाल चूल्हा में। ठीक सै। ठीक सै। तू जा भीतर, तेरा मन कोनी मानदा तो आराम कर ले जाके, मैं बना दी हूँ। मैं करवा दूंगी माँ, नू तो काम मैं करवा दूंगी, इसी कोई बात नहीं। फिर जो भी किमे बनाना है ना, राजी खुशी होके बना, नू मुंह ना करे। चल बैठ जा नीचे, वा तेल दे। तो राम राम जी, आज आपां उस घर में पहुंचे हां, जड़े की स्टोरी आपने टीवी में, अखबारां में खूब सुनी होगी कि एक पिता जो है अपनी बेटी से बचपन में बिछड़ जाते हैं और कैसे मिलते हैं। तो आज हम उसी घर में पहुंचे हैं और आपकी मुलाकात करवाएंगे जो बेटी के पिता है। अंकल जी राम राम, नमस्कार, स्वागत है आपका हमारे चैनल पर। राम राम जी, राम राम। अंकल जी, तो क्या ये कहानी है, अपने दर्शकों को एक बार थोड़ा बताइए। देखो जी, मैं तो या कहूँगा कि कहानी कोनी, ये हकीकत है। और जिस वक्त मैं मेरी बेटी तै बिछड़ गया था, इसकी उम्र होगी 1.5, मेरे ख्याल में 1.75 साल की। जी, जी। और मैं तो न्यू कहूँ कि भगवान इसा मौका किसे ने ना देवे, क्योंकि न्यू कहा करें, अक पिता अपने बालक ते बिछड़ के सुख तै कोनी सो सके। वो दुख मैंने देख्या है। और इसमें गलती किते न किते मेरी भी रही है। मैं निरा निरी न्यू नहीं कहूँ कि मेरी घरआली की, क्योंकि न्यू कहा करे कि औरत तो मर्द के गैल हो। तो अंकल जी, फिर भी आगे बढ़ने से पहले न्यू तो जानना चाहांगे, अक क्या ऐसी घटना हो गई थी जिससे आप दोनों आपस में दूर हो गए थे? घटना के कहांगे जी, इसने एक हादसा भी कह सकां। जो मेरी घरआली थी ना, उसने शौक था नौकरी करने का, और वो नौकरी करते करते उन आदमियां तै जा मिली, अक जो गलत काम करया करते, जिस तरह भी यार ड्रग्स वगैरह, अफीम वगैरह ये करे हैं, उन तै मिल गई। वो काम मेरा पसंद कोनी था, तो मैं उसने कहने लग गया कि भाई तू ये काम ना करे, रोकूं था। मगर उसकी पहुंच थी, बड़े बड़े जो लोग हैं, बाउंसर वगैरह कह दें जिन्हां, बदमाश भी कह दें, हाँ जी, हाँ जी। उन तै। तो जब भी मैं उन्हें रोका टोकी करता तो वा मन्ने उन पिटवा देंदी। तो फिर मैंने यो सोचा था कि पवन, जिंदा रहने का तो तेरे धोरै एक रास्ता बस, अक तू यो घर छोड़ दे। जी, जी। तो मैं अपना घर छोड़ के लिकड़ गया। कई लोग इस टाइम में आत्महत्या भी कर ले हैं, मन्ने बस वो कोनी करी। तो जी, अब आपकी बेटी से मुलाकात हुई, कैसा लग रहा है आपको? बेटी तै मुलाकात हुई है जी, मन्ने तो न्यू लागे है अक मन्नै नया जीवन मिला है। हाँ, सब तै घणा दुख उस टाइम होया था मन्नै, जिस टाइम मेरी बेटी नै मैं पिछाण्या कोनी। उस टाइम न्यू समझ लो मेरे पां तळै धरती लिकड़ गई थी। मैं ये सोचण लग गया था अक इतने दिन मैं रह्या हूँ जिंदा बेटी खातर, कोई फायदा कोनी होया, इसतै अच्छा तो मर जांदा तो बढ़िया हो जांदा। और आज मेरी बेटी मन्नै मिल गई, तो मैं तो न्यू कहूँ, मन्नै पूरा संसार मिल गया। मन्नै और कुछ नहीं चाहिए, सिर्फ मेरी बेटी और सिर्फ मेरी बेटी चाहिए। तो देखिए दोस्तों, कितनी मार्मिक ये एक हकीकत है। इसे एक कहानी भी समझ सकते हैं और ये किसी के साथ भी बीत सकती है। लेकिन जिस तरीके से इनके पिताजी को इनकी बेटी से मुलाकात हुई, कितना अच्छा लग रहा है। तो आप इसके बारे में, इनके पिताजी के बारे में क्या कहेंगे, तो हमारे चैनल पर कमेंट में आप अपनी राय जरूर लिखें। तो राम राम जी, आज आपां उस घर में पहुंचे हां, जड़ै की स्टोरी आपने टीवी में, अखबारां में खूब सुनी होगी कि एक पिता जो है अपनी बेटी से बचपन में बिछड़ जाते हैं और कैसे मिलते हैं। तो आज हम उसी घर में पहुंचे हैं और आपकी मुलाकात करवाएंगे जो बेटी के पिता है। अंकल जी, राम राम, नमस्कार, स्वागत है आपका हमारे चैनल पर। राम राम जी, राम राम। अंकल जी, तो क्या ये कहानी है, अपने दर्शकों को एक बार थोड़ा बताइए। देखो जी, मैं तो या कहूँगा कि कहानी कोनी, ये हकीकत है। और जिस वक्त मैं मेरी बेटी तै बिछड़ गया था, इसकी उम्र होगी 1.5, मेरे ख्याल में 1.75 साल की। जी, जी। और मैं तो न्यू कहूँ कि भगवान इसा मौका किसे नै ना देवै, क्योंकि न्यू कहा करें, अक पिता अपणे बाळक तै बिछड़ के सुख तै कोनी सो सकै। वो दुख मन्नै देख्या है। और इसमें गलती किते न किते मेरी भी रही है। मैं निरा निरी न्यू नहीं कहूँ कि मेरी घरआळी की, क्योंकि न्यू कहा करें कि औरत तो मर्द के गैल हो। तो अंकल जी, फिर भी आगे बढ़ण तै पहले न्यू तो जानना चाहांगे, अक क्या ऐसी घटना हो गई थी जिससे आप दोनों आपस में दूर हो गए थे? घटना के कहांगे जी, इसनै एक हादसा भी कह सकां। जो मेरी घरआळी थी ना, उसनै शौक था नौकरी करण का, और वो नौकरी करते करते उन आदमियां तै जा मिली, अक जो गलत काम करया करते, जिस तरह भी यार ड्रग्स वगैरह, अफीम वगैरह ये करे हैं, उन तै मिल गई। वो काम मेरै पसंद कोनी था, तो मैं उसनै कहण लग गया कि भाई तू ये काम ना करे, रोकूं था। मगर उसकी पहुंच थी, बड़े बड़े जो लोग हैं, बाउंसर वगैरह कह दें, जिन्हां पे बदमाश भी कह दें, हाँ जी, हाँ जी। उन तै। तो जब भी मैं उन्हें रोका टोकी करता, तो वा मन्नै उन पै पिटवा देंदी। तो फिर मैंने यो सोचा था कि पवन, जिंदा रहने का तो तेरे धोरै एक रास्ता बस, अक तू ये घर छोड़ दे। जी, जी। तो मैं अपना घर छोड़ के लिकड़ गया। कई लोग इस टाइम में आत्महत्या भी कर ले हैं, मन्नै बस वो कोनी करी। तो जी, अब आपकी बेटी से मुलाकात हुई, कैसा लग रहा है आपको? बेटी तै मुलाकात हुई है जी, मन्नै तो न्यू लागे है अक मन्नै नया जीवन मिला है। हाँ, सब तै घणा दुख उस टाइम होया था मन्नै, जिस टाइम मेरी बेटी नै मैं पिछाण्या कोनी। उस टाइम न्यू समझ लो मेरे पां तळै धरती लिकड़ गई थी। मैं ये सोचण लग गया था अक इतने दिन मैं रह्या हूँ जिंदा बेटी खातर, कोई फायदा कोनी होया, इसतै अच्छा तो मर जांदा तो बढ़िया हो जांदा। और आज मेरी बेटी मन्नै मिल गई, तो मैं तो न्यू कहूँ, मन्नै पूरा संसार मिल गया। मन्नै और कुछ नहीं चाहिए, सिर्फ मेरी बेटी और सिर्फ मेरी बेटी चाहिए। तो देखिए दोस्तों, कितनी मार्मिक ये एक हकीकत है। इसे एक कहानी भी समझ सकते हैं और ये किसी के साथ भी बीत सकती है। लेकिन जिस तरीके से इनके पिताजी को इनकी बेटी से मुलाकात हुई, कितना अच्छा लग रहा है। तो आप इसके बारे में, इनके पिताजी के बारे में क्या कहेंगे, तो हमारे चैनल पर कमेंट में आप अपनी राय जरूर लिखें। और फिर मिलते हैं आपके साथ किसी नई खबर के साथ। राम राम, जय हरियाणा, जय हिंद। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। बाबू, बाबू, बाबू। मोनिका। काल का एक बुड्ढा है। फिर? और वो नू लाग रहा है, "मोनिका बेटी, मोनिका बेटी।" या के बात हुई? फिर या बात मन्ने क्यों बतावै भाई तू? अरे बोड़िया का नाम भी तो मोनिका ही है। फिर इसमें पालेराम यो कौन सा मतलब होया भाई? बहू का नाम है तो मोनिका। मेरा ससुरा तो गुजरे कई साल हो गए। अरे बाबू, क्या छेड़ा रे? मारे ना, मारे। क्या छेड़ा, छेड़ा तू? फिर छेड़ेगा। अरे मारो। रुक जाओ। मारो ना, मारो ना। हाँ भाई। कौन है यो? मेरा कौन है यो? ओ भाई, ना, ना। अरे। तो खड़े।